तो आई भैया नमस्ते प्रणाम। और देखी है दू गो जोड़ी के बारे में का कहें। पहले सुन ली, ये लोग के मुंह से सुन ली रहुआ तो विश्वास न करें कि दोनों मर्द मेहरारू बालो, लेकिन रहुआ सुन ली। तो भाभी तो होलावा के बारे में का कहल चाहतनी? हम बियाह करम होलावा। अरे बाबा होलावा से बियाह करें तो माने ई रहुआ इतना खूबसूरत बनी आई केंगा नइखे जमत। अरे केंगा नि रवती आवत नहीं हमरो ले कटा त ई बन रोरो से कटा हिया के बनी तो रवा माने का हमरो ले कटा बनी। ए महाराज कहां रुआ इतना गोर बनी, यहाँ के कितना शंकर जी कैसन बनी आ पार्वती जी कैसन बनी? ये बड़ी अच्छी बात कही है। हाँ एकरा मतलब रहुआ पार्वती जी शंकर भगवान। बाप रे देखत है रहुआ दोनों जना के जोड़ी तो एकदम आकाश छू देला। आकाश पूरा आले इंडियन आ पहिल गइल तब रो कोई। हां आ केहू हमनी के शादी करम त केहू निमने कोई निमन कोई। हां निमन कोई ना का है रवा कहत नहीं जे होला बाबा बूढ़ हो गइल। हां हां ठीक बा बूढ़ हो गइल बा। हाँ। हरियर का मरचा सुखल का मरचा तो जानते बनी। बाप रे हरियर का सही बात कहल बनी, हरियर का सुखल का तेज होला। तो ई बताई हरियर का मरचा जितना सुखल का लागल उतना हरियर का लागेला ना लागल नहीं लागेला ना। तो वही वाला होशियार बनी रोला भूल सकता। ए भाभी सुनी ना का होला बच्चा तनी बूढ़ा गेल बनी, वैसे घासो ना टूटी। हमरा से बियाह कली हमारा रवा तो कोई लइक पटैले बा होला बाबा तो ना पटैले वैसे कहे नहीं। हां प्यार करत बूढ़ से कल जवान से नत कर तो हम रिजेक्ट बनी। रवा माने आई टकलू बड़े पीछे इहो से कल कोनो बात नहीं उहो से कले तो रवा माने का वो हंसता रहे दे यो जो होता रहे हमरा मन में तो लड्डू फूटत। बाप रे बताई नहीं होला बारोगा का कहे के चाहता नहीं रोगा से यहाँ के बियाह करम त रोगा करे। अरे पूछो तारो करा दो जल्दी जल्दी करा दी। बाप हो बाप बड़ा बेचैनी बा। तो हेसन मेहरारू से बियाह होई। बताओ हां जे हमनी के हां के लखान बहू है सब देख के कमेंट क के बताए लो। बाप रे बा कैसन जोड़ी लागत तनी रोगे बताई ना हैं कैसन जोड़ी लागता? हमनी के हां अरे त्रिलोकीनाथ राम जी रहनी अच्छा अच्छा आ माता जानकी जी रहल। हां वो लोग के जोड़ी कैसन रह हां ओकरो से बढ़िया और जोड़ी लागता ओकरो से बढ़िया हमनी के जोड़ी माने राम और सीता के जोड़ी। हाँ बाप हो मन तो साइड होके मन तो कहता हम जहर खा के मर जाए जोड़ी देख के। इतना सुंदर माइन है कोरिया आदमी से कहाँ बियाह कर ना कौन है शंकर भगवान वाला। भैया लोग देख ली लोग राम और सीता के जोड़ी हमनी के गहनी से तेल लगावे यहाँ देख ली। मन तो करता कि हम कोनो टानिक पी के मर जाए।